दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। हित परित हिताई मिताई जाति छोड़ देला, हित परित हिताई मिताई जाति छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जाति छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जाहो जाहो और भाव कैसे बनेला के 10 गो साथी बिगड़ला के कोई ना। आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। ओ बनेला के 10 गो साथी बिगड़ला के कोई ना। आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। भाई के हाथ में हाथ हाथ के हाथ छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। ओए भक्त भाव कैसे आँखिया से लोर बहे नाही पूछवैया। केहू ना सहैया होला सितम के समैया। ओ आँखिया से लोर बहे नाही पूछवैया। केहू ना सहैया होला सितम के समैया। और कहे के बाद धर्म कर्म रीति और रिश्ता नात
हनुमान जी महाराज की। आइए अब आप सबके बीच हमारे गुरु जी श्री मनोज पांडे व्यास जी आप सबके बीच पाठ के माध्यम से